जम्मो झन ला मोर जय जोहार हे और मैं आप मन के उमेश साहू, सीजी ट्रेवल व्लॉग। मैं आप मन ला अपन घर के ऊपर के नज़ारा दिखाना चाहूँ। कितना मस्त लगथे हरा भरा हमर खेत जो बोआ रथे ना, ओला आप मन ला दिखाना चाहूँ मैं। कितना मस्त नज़ारा लगथे। अभी तो बहुत धूप हे, बहुत धूप लगत हे आज। मैं हा अब बहुत दिन बाद में अपन स्टार्ट करे हूँ अपन ब्लॉग के, अपन गांव के व्यू ला पूरा दिखाऊँ, फिर ऊपर में जाके पूरा कैसे नज़ारा टाइप से कैसे लगथे पूरा। तो अपन बन रहे वीडियो में। ऊपर में चढ़ चुके हूँ और ऊपर के नज़ारा भी शानदार देखने वाला आप मन ला। देखो, ये हरे घर के पीछे तरफ के हरे हमर मोहल्ला है, वो कना भवन है, वो जो गुलाबी कलर का दिखा थे वो भवन हरे। बाकी एला अभी साहू पारा के नाम से जानथे ये तरफ ला। देखो संगवारी, कितना सुंदर नज़ारा मस्त लगत है। धूप है फिर, हाँ धूप, पूरा व्यू आप मन ला दिखत होही, मस्त नज़ारा है। धान बोआए के बाद मस्त है पूरा, वहाँ पूरा देखो लास्ट तक जाके पूरा एकदम हरा हरा लगथे। सुबह और शाम के टाइम तो जबरदस्त लगथे लोकेशन, फोटो वोटो खिंचा एक नंबर। अरे हरे हमर बस्ती, ये बीच बस्ती है, बीच बस्ती। और जो दिखत होही वो हरे मेन रोड, हमर सीधा में मेन रोड दिखाई देथे। ये हरे मंदिर पारा का खेत पाला, ये बजरंग बली के मंदिर है दे। वहाँ पे शीतला है, ओकर शेड दिखत है शीतला के। वहाँ पर जूम करके देखा तो मेन रोड आपका दिखत होही, एक ठो गाड़ी जावत है, ये हरे गाड़ी जो जावत है। और ये हरे हमर खूबसूरत से घर के ऊपर के पानी टंकी, जो केटली के स्वरूप देवे का, केटली डिजाइन में। ये बहुत झन पूछथे का हरे कहिके, तो संगवारी हो, मैं ला केटली डिजाइन बनवा हूँ। हमर यहाँ पुराना केटली रहिस हे, तेला मिस्त्री मन दिखा के पूरा एकर बनवा हूँ पूरा। इस टाइप से एकर ढक्कन अभी नहीं बने हे, ढक्कन बने के बाद और थोड़ा ठीक लगही, गैपिंग थोड़ा ज़्यादा लगत हे, तो ढक्कन जो लगही ना एकर सेम वाला ढक्कन, तब वो अच्छा उभरही एकर हे। इस टाइप से दिखथे। ये हरे पानी टंकी हरे, पानी टंकी में ऐसे अब खाली रखे तो गर्म हो जाथे पानी, तो सब ईंटा से घेरथे। तेला मैं अपन दिमाग लगा के थोड़ा सा मैं चेंजिंग ला देंव, क्यों ना एला खाली गोल घेरे से अच्छा एकर डिजाइन बना देथन। तो फिर वो केटली रहिस हे घर में, तेला भी केटली के रूप दे वाला। एमे कलर अभी थोड़ा सा समझ नहीं आथे कौन सा कलर डालन, तेला मन अभी पुट्टी उट्टी करे के बाद पता चली कलर डालना है, तो दूर से नजर आही। ये हरे घर के पूरा नज़ारा। और ये पुराना घर है, ये जाके दिखाता था हमारे घर के आंगन। नीचे उतर गया, अरे अरे, हमारे नीचे छत के नज़ारा है। एमे हमन सीढ़िया नहीं बनाने, सीढ़ी के माध्यम से सकथन बांस के, काहे लइका मन चढ़ जाके थोड़ा डर लगथे। और ये हरे हमारे दे, ये कॉलम जो निकले रथे लास्ट में संगवारी हो, ओला टीपा वीपा में ढांकथे, तेला हमन डिजाइन बना दे, यहू हरे कॉलम, तेला पेड़ के डिजाइन दे के एला कुर्सी बना दे बैठे बर। यहाँ से चाय निकालो, यहाँ बैठ के पियो, आंगन में बैठ के, पीछे वाला है सिस्टम है। अभी हरे मन आंगन, लेकिन पुराना घर है, त फोड़े हन संगवारी हो, अभी चौड़ा करे बर कार्यक्रम रहिस अभी त हमारे यहाँ सगाई के, त फोड़े हन ओला। ये पर हमारे दे दादा घर हरे, ये पर हमारे यहाँ घर है। संगवारी हो, अपन नीचे का वो देखा, नजारा मन कलाकारी ला देखाथों, कलाकारी करे हैं। संगवारी हो, ये हमर जिमी आराम करके उठ चुके हैं। ये हमर जिमी हरे, जिमी। संगवारी हमर खाना खावत हे। ये स्कूल ले आरुष दादा मन खाना खावत हे। ये हरे हमर आरुष दादा खाना खा टीवी देखत हे। ये अपन स्कूल ले आए। हेलो गाइस बोलो, हेलो गाइस। तो संगवारी हो, ये हरे हमर आंगन के नजारा कुछ ऐसे है। ये है आंगन का नजारा। संगवारी, अभी बरसात के तैयारी चलत हे। ये हरे चैम्बर, ये मोर कलाकारी हरे संगवारी हो, ये रंग बना हो। ये पिलर के डिजाइन ला हमर दादी दीदी मन ह मस्त बना है। पुराना जमाना में जो बने रहे घर मन के मुहाटी मन के सामने में, उसने हरे है। तो एमे कलाकारी में कलर वलर में करे हूँ। अब ये दर्पण जो दीवार में पुराना जमाना में लगे रहे जिने, हाँ, कोई भी करनी करे है कंघी वंघी तो अचानक यहाँ आवत है तो देख के कर सकते। पुराना घर के नजारा है दे, एक जो हॉल है तो फूट गए, फिर चौड़ा हो गए रे। हमर सामने पोजीशन घर के, ये हरे गली, मेन डोर हरे हमर यहाँ। ये गली हे संगवारी हो, ये हमर हाथी मन खड़े हे। ये हरे गली के नजारा, तो हाथी हे, ये कैमरा भी लगे हे, पूरा जो भी होथे वो सब देखे बर। ये हमर बस्ती हे, अंदर गली। तो संगवारी हो, धन्यवाद अतना देखाए बर, हमर घर के नजारा हरे हे। तो आप मन ला बाद में दिखाहूँ। जय जोहार।